हमर छत्तीसगढ़ में दारू बंद होना चाहिए, फेर नहीं होना चाहिए? रुक ना, पियन दे यार, तहल बंद करहूँ। किधर भैया? हाँ, पूछ। भैया, हमर छत्तीसगढ़ में दारू बंद होना चाहिए, फेर नहीं होना चाहिए? रुक ना यार, पियन दे, तहल बंद करहूँ। गुस्सा मत ना भाई, अतकी तो पूछत हँव कि दारू बंद होही फेर नहीं होही कहिके। आज भर पियन दे ना, कल ला बंद करहूँ। अरे, का मतलब आज मिलत हे त कलो, मतलब कल दारू बंद होना चाहिए फेर नहीं होही कहिके, एला मैं पूछत हँव। का करत हस ते? अरे यार, तैं बोलत हस दारू बंद होही कहत हस, त मैं हा एक महीना के खुराक बर पैसा मंगात हँव, त तो एक महीना ल पीहँव, नहीं तो कहाँ पीहँव मैं हा? बंद कर दे बे दारू त।